राम राम जी सारा ने और स्वागत है आप सबका अपने एक और नए व्लॉग में। और चैनल ने कर लो सब्सक्राइब। म्हारे देखो गद्दा भी ऐड हो गया हमारा व्लॉग में। तो मैंने धो धा कर ने सारा साफ सफाई मैंने कंप्लीट कर ली है। और टाइम बता दूँ, 10:30, 10:30 हो रहे होंगे, नहीं, 11 बजण में 10 मिनट रह रही है। बारणा तो लेकर ना जमा सारी धोआ मांजी, झाड़ू पोछा सारी, देखो सारी साफ सफाई जमा इब करके हटी हूँ मैं। सारे बाथरूम, लैटरिन, वॉश बेसिन साफ करके ना इब जाके मैंने रेस्ट लिया है। और भीतर कोई पोछा पाछा लगा रखा। दिया की फ्रेंड आ रही खेलण दो, दिया उनके साथ खेलण लग रही है। ये देखो सारी साफ सफाई कंप्लीट है भीतर की भी। बर्तन मेरी माँ साफ कर गई थी और रसोई रह रही, तो रोटी राटी बनावांगे। रसोई का तो बाद में करा करूँ, सारा काम करके ना। और ये देखो, ये बोतल लेके आई थी कल 99 की, उरे धर दी मैंने। और सब तै ऐंडी लागी मन्ने ये देखो, घणी प्यारी लागे जमा, छोटी छोटी इतनी सुथरी लागे जमा, धरी भी घणी प्यारी लागे। और दिया अपने सामान गेल खेलै, बस ये भी तो यो है काम, और कुछ काम में नहीं है सारा दिन भी। और ये देखो, आज कल कपड़े धोए थे तो इतने सारे कपड़े मेरे प्रेस के हैं। देखो आज करूँगी सारे का प्रेस। जो तह के थे सिर्फ वे धर दिए थे, लेकिन जो प्रेस के हैं वे बाकी हैं। ये मन्ने देख देख कर डर लागण लग रहा है, इनका कुकर करूँगी जणू इनका प्रेस। दिया क्या करा है? गुड्डा निकाल दो, ले निकालो, ले। कितना आसानी से निकल गया। और जो अपनी 99 की जो कल चद्दर लेके आई थी, या है, देख लो। इबे तो मैंने सेट कोनी करी, क्यों अनूप उठ के गया है, बस इबे चा चू पी के ने ये बिछाऊंगी। घणी बढ़िया भाई, घणी बढ़िया। मैं तो न्यू कहूंगी, अगर आप ल्योगे नी तो हमने तो पाँच छः और मंगवा ली है। दो तीन जगह हमने रिश्तेदारी में पुछवानी तो वो पुछवा देंगे। घणी बढ़िया कपड़ा, एक नंबर का। और धोओगे आप और भी सॉफ्ट होगा। जमा 199 रुपया में तो जमा आपकी तीन चार गर्मी जमा आराम तै काटेगी, कोई टेंशन ही कोनी। और सस्ता है और सब तै अच्छा है, या बेस्ट ये वो सही तरीका है, सस्ता भी है और सब तै अच्छा भी है। और देखियो तकिए भी सही मिलेंगे आपने, फुल साइज मिलेगा, न्यू कोनी छोटे छोटे मिलेंगे। ये देखो, ये चादर आपने मार्केट में 500-600 तै कम कोनी मिले, सही बताऊँ, रियलिटी में मैं खुद ले रही हूँ, मैंने देखा है लेकर ना, जब मन तो पाँच छः और मंगवा ली भाई। अगर आपने भी लेनी है तो चादर उड़ै तै लो, डेली यूज खातर। चाहे इतने बढ़िया बढ़िया डिजाइन है, बताओ, इसे इसे डिजाइन है, चाहे कोई आणिया जाणिया जब भी बिछा दो, घणे प्यारे प्यारे डिजाइन है जमा। मैं एक बार सेट कर लूँ, आपने भूंडी दिखदी होगी। प्लास्टिक वाली है, ये लिकड़दी भी कोनी इतनी, जमा जल्दी ये सेट हो जाए। घणी बढ़िया भाई, मैं तो या चीज़ तो मन्ने घणी बेस्ट लगी 199 रुपया में। और मेरी टंकी भर गई है ऊपर वाली, तो मैं मोटर बंद कर आऊँगी। आज तो मौसम भी सही बेस्ट हो रहा है, रील बनाने वाला मौसम है। अगर देखूंगी ना, अपना टाइम मिल गया तो रील राल बना के आऊंगी बढ़िया। और देखो बच्चा पार्टी, ये हेलो कर दे गाइस। Hello, hello. ये सारे दिया के फ्रेंड है इतने सारे, इबे मतलब कम है, एक दो जना और तो रह रहा है। रियान कोनी इनमें, एक वा कोनी, के नाम उसका? खुशी। खुशी कोनी, अरे और कौन कोनी? काफी। एक काफी कोनी। तन्वी, पल्लवी। हाँ, मतलब कई सारे तो बहन में रह रहे हैं, नहीं देख लो इतने। अरे मानू कोनी? हाँ, वो मानी ओड़ खेलण जा रहा है, जतिन ओड़ का। अच्छा, वो और कड़िया जा रहा खेलण, चलो खेल लो पूरा। पकड़न पकड़ाई खेल लो तो खेल लो। ये सारे बच्चा पार्टी है, रोज आ कर दोनों टाइम शाम सवेरे। और भाई सही बताऊँ नी, कई बार तो इतनी वाला बात करने लग जनी कि गुस्सा होना पड़े। बालक आप सबने बेरा मानना कोनी चले। हाँ, बोल, बोल। कुछ नहीं। या है सारा तो बड़ी। या बात भी मान ले नैन्सी, या बाकी सही है, छोरी बात मान। और रात में भे थे छोले, तो आज बनाऊंगी छोले और चावल, और साथ में थोड़ी रोटी दो चार बना लेंगे अगर खानी है तो किसी ने, नहीं तो छोले चावल तो पक्के बनेंगे। और इसमें हमारा लासी होया करे, इसमें हम दूध धरया करे, क्यों सेम लासी से पीवा हम इसमें हो जी हमारा, बाकी हम डेयरी में दिया करे, इतना दूध कोई काम कोनी फिर हमारा। सब्जी अपनी बन गई है छोलिया की और आलू की, और ये चावल लग रहे हैं अपने बनन। किसका है? रियान का। घाल रखी देख, ध्यान से देख। दिखा रे रियान। पतली पतली घाल रखी देख। लासी है तो। देख ले ध्यान से देख। दिखा मेरे कान मुंह कर। ये देख। माँ घाल रखी रे। देख लो गाइस, देख लो, आपने दिखा नहीं रियान का, काजल घाल रही है, देख। बड़ी अच्छी लाग रही। ए देख, इब देख फोन में। मतलब मैं घाल लिया करूँ, और दिया के बाल कोनी भाई, मन्ने तक इसके गिल्ले बाल है बे, सूख जाएंगे आराम से। उस गला खा लिए, चौला गला पी लिए अभी। क्या हो गया इबे, के ले आऊं? दूध नहीं, अब चावल खाने हैं। फिर पियावांगे दूध। दूध कर, ठंडा हुआ, ठंडा हो, ठंडा हो इतना। अरे गरम है बे, गरम पी लेगा? हाँ पी लेगा, गरम पी लेगा, हाँ पी लूंगा। और मैं सुत्ती पड़ी थी और उठी तो मन्ने बेरा लग गया कि दिया का बुखार हो रहा है जमा तकड़ा आला। और इस तक दवाई दी है कि मैं लेन दे दवाई, एक बार तो उल्टी गेड़ेगी, इसकी पक्की निशानी है बुखार में उल्टी की जमा। तो दवाई देकर जमा तकड़ा ताप चढ़े भी, इतनी ताती बड़ा जमा हाथ लेन दे। सोच बेटा थोड़ी देर दवाई लिए उतर जाएगा, बुखार में नहीं उड़ा के देखी मैं भी चीज़। डॉक्टर ने कहा था बुखार में किमे नहीं उड़ाना चाहिए बालक ने, गर्म कपड़े पहन रहा हो तो काढ देने चाहिए। आप सब भी भाई जिसने नहीं बेरा है तो आप सब भी देख लो, बालक तो किमे नहीं उड़ाओ बुखार में। आँख बंद कर ले बेटा, सो जा थोड़ी देर। हाँ, टाइम हो रहा 10 बजण में 10 मिनट रह रही है और दिया की तबीयत सच में घणी खराब हो रही है भाई। छोरी की उल्टी नहीं रुक रही, आप सब नै बेरा इसकी उल्टी जमा ए को रुकै। अगर इसका आराम तो हो गया तो ठीक है, नहीं फिर रात में हॉस्पिटल में लेके जानी पड़ेगी। क्यों कल तक तो इसका जमा सारा पानी खत्म हो लेगा। क्यों जमा इतना पानी लिकड़ै, एक घूंट पीवै तो चार घूंट लिकड़ै है। इस करके मैं तो प्यांदी ए कोनी इस तक पानी, क्यों मन्नै बेरा फिर उल्टा ही पड़ेगा, मैं के फायदा प्याण का भी। दिया। अरे एकदम जमा ठीक ठाक थी, एकदम हो गया, बेरा नी कुकर होया, जमा सही नहाई धोई खेली, जमा खाना खुना खाया, जमा ठीक थी, एकदम ही हो गया इसका तो बुखार भी। और रियान ने खाई मैंगो, देख सारे कल्ला ही खा गया। ये छोरा तो नहीं, मैंगो चाहे कितने दे दो सारे, इतना लाड़ा है मैंगो का तो। और मैं कर लूँ बर्तन साफ जब तक, उसके बाद देखूंगी दिया का कितना का आराम होगा, कितना का नहीं। थोड़े बर्तन ही और कर लूँ। तो टाइम हो रहा है 10:45 बज लिए हैं। दिया की तबीयत आपने बेरा थोड़ी खराब है, दिया सुत्ती भी है, आपने दिख दी होगी। और अनूप उस साइड में अपना मैच देखने लगा, दिया के उस साइड में। और रियान और मेरी माँ परला कमरा में सो गए हैं। और बहुत सारे, एक तो भाई सब तै घणा कमेंट आ रहा है कि आपका व्लॉग इंग्लिश में क्यों है। तो भाई पहली बात बता दूँ कि यूट्यूब ने का ऐसा सिस्टम है कि आपने हिंदी में एक बार कर लोगे फिर तो हिंदी में आ जाओगा। मतलब देखो, इब आपने मैं दिखा दूँ, ये न्यू चल रहा है, आपने बेरा दिखता भी होगा, न्यू इंग्लिश में चल रहा है। चलो, आपने बैक कैमरा दिखाऊंगी। ये देखो, जिस तरह कल वाला व्लॉग था, यो वाला, अगर आपने यो हिंदी में करना, देखो ये पूरा सेटिंग का जो ऑप्शन है वीडियो पे, इस पे जाओगे आप, देखो, ओहो। शायद किसी की वीडियो पे हो चाहे, एक मिनट रुक जाओ, दिखाऊं आपने। ये देखो, सेटिंग पे गया, इस पे क्लिक करा, नीचे आ गया ऑडियो ट्रैक। ये देखो, ऑडियो ट्रैक में इंग्लिश का और हिंदी का ऑप्शन आओगा। ये देखो, गल्ला हिंदी में हो गया। अगर इंग्लिश में भी करना आपने तो ऑडियो ट्रैक पर गए तो दोबारा फिर इंग्लिश में हो गया। तो अगर किसी की वीडियो देखनी तो आप बस पूरे थ्री डॉट पर जाओ और ऑडियो ट्रैक, ओहो, की दब गए। ये देखो, और ऑडियो ट्रैक पे बस हिंदी इंग्लिश का ऑप्शन आओगा पूरा। ये देखो, हिंदी का और इंग्लिश का, तो हिंदी का ऑप्शन कर दिया मैंने। ये देखो। तो बहुत सारी बेबियां के कमेंट थे कि बताओ दीदी, आप इंग्लिश में व्लॉग क्यों बनाओ? बेबी, इंग्लिश में हमें कोन बनाते, यूट्यूब ने कुछ ऐसा सिस्टम दे रखा है, आप वो इंग्लिश में है जी है, तो आप हिंदी में कर लिया करो उसकी। और जो टाइटल लिखा हम तो वो भी हिंदी में लिखा, लेकिन यूट्यूब खुद इंग्लिश में कन्वर्ट कर दे है। तो यह चीज़ हमें खुद नहीं कर रही है, यूट्यूब कर रही है। और बहुत सारे सवाल जवाब, बहुत सारे भाई आपके जवाब सवाल बहुत सारे हो रहे थे। पहला सवाल तो आपका था, रविता शादी में क्यों नहीं आई? क्यों नहीं आई भाई? क्योंकि उनकी अपना फैमिली की, मतलब जो छोरी थी सागी बुआ और बेबे वहीं बुला रखी थी और कोई कोन बुला रखा था। तो अच्छा नहीं लगता भाई न्यू, क्योंकि घर की छोरियां छोड़ कर फिर न्यू सोचेंगे सारे, हाँ रिंकू ने अपनी बेबे बुला ली और कोई कोन बुलाया। तो उसने भी अपनी फैमिली तै भाई सारी सोच समझ कर सारा काम उनती खुद कर रखा था, क्यों खुद घर की छोरी थी सारी जमा, उसकी बुआ और उसकी जो रियल सिस्टर हुई, और कोई कोन था। मतलब इतना सब तै छोटा हा सही, मन्नै सही लग्या प्रोग्राम भी सही, छोटा हा था, प्यार तै निपट गया, पूरी फैमिली ने एंजॉय करया। और आप सब ने देख्या भी, व्लॉग में देख लिया कितना एंजॉय करया, कितना नहीं। और बरात भी, सब तै बड़ी बात है, बरात सही छोटी ही गई, अगला का काम भी जल्दी तै निपट गया, शांति तै, कोई वो नहीं। घणा हा हुल्ला में कुछ नहीं धरया भाई, घणे रुपये लगा के। मैं तो न्यू सोचा करूँ, उए है भाई जो घणे रुपये उड़ावण, इससे अच्छा तो कोई, आजकल कितनी महंगाई हो रही है, तो टूम टाम करवा दो। मैं तो यही सोचे, सच्ची बताऊँ, मैं तो हूँ लालचन, आप सब ने बता दी। आप सब एक, हाँ, चलो, इस बात का अपना जवाब मिल गया है कि रविता क्यों नहीं आई थी, क्योंकि उनते अपना घर घर की छोरी इनवाइट कर रखी थी शादी में। कोई और मामा, फूफा, बुआ की कोई लड़की कोन थी, और बस बुआ थी उनकी रियल, और जो रियल सिस्टर है वे थी काका ताऊ की बस, और कोन थी। और दूसरी बात थी कि आपने शादी में कोई भी नई ड्रेस, नए सूट नहीं पहरी। पहली बात तो वही मेरी तबीयत खराब थी। आपने एक व्लॉग में मैंने कहा भी था कि मेरा मन कोनी, मेरा मतलब चाह से कोनी। क्यों कोनी भाई? मेरी तबीयत खराब थी, क्योंकि चाह तो ओडा पारा जब ये अपना सही चढ़ा जाया कने, लेकिन मेरी थोड़ी तबीयत डाउन है ईब सी, और मेरा दवाई काम भी नहीं कर रही, शायद मैंने इस हाथ दवाई लेनी पड़ सके है। तो कल जाऊंगी, दिया भी दिखा के लेनी पड़ेगी मन्ने। तो मेरी तबीयत डाउन थी एक तो पहली बात है, मैं ड्रेस मेरी लेके गई थी, बस मेरा पारण ने जी कोनी करया। अगर अपनी तबीयत ठीक नहीं है तो के जी करेगा भाई कुछ पारण ने अपना। और दूसरी बात, गर्मी थी ऊपर तै, और दो दो बच्चे भी संभालने, ड्रेस पहर के तो भाई न्यू सोच लो फिर कुछ कोनी करया जाओ, बस बैठा रहा जाओगा। और रही सूटा की बात, भाई सारे सूट मैंने ईब सिलवाए थे, मैं इतनी बड़ी टाटा बिड़ला कोनी भाई। हाँ, हर ब्याह में मैं तो नए सूट पारूंगी, नए सूट पारूंगी। और चाहे मेरे धोरै मतलब के सिलवाण तो मैं सिलवाए भी लूँ, लेकिन मेरी वा इच्छा नहीं है भाई कि खामखाई के हो जे नए सूट, ये भी तो नए हैं, इनका क्या हो रहा है, न्यू बताओ आप। अपनी सोच, अपना माइंड थोड़ा चेंज कर लो प्लीज, आप सब तै रिक्वेस्ट है। सिर्फ पहरण ओढ़ण तक सीमित ना रहो, उसती के पहरा, उसती के कोन पहरा, उसती के पहरा, उसती न्यू कोन पहरा। तो प्लीज बस आपके, चाहे कोई कुछ भी पहरा, मैं तो न्यू सोचा करूँ, अगर मैं भी किसी के व्लॉग देखूँ तो मैं न्यू सोचा करूँ भाई अपनी उसकी खुद की पर्सनल लाइफ है, वो किस वजह तै नहीं पहर रहा, क्यों नहीं पहर रहा, सौ चीज हो है भाई। तो आप भी समझा करो इसी चीजा ने। बस आप तो मुंह उठाएगा कह दो, लेकिन ये बात अगर म्हामें देखा तो मतलब न्यू सोचा कि बस लोगों की सोच उरे तक रुक रही है, हाँ उसने के पहरा, उसने के पहरा बस। तो प्लीज इस सोच तै आप आगे बढ़ो। मेरी इसी सोच कोनी है कि हाँ मैं हर ब्याह में नया सूट पारूँ, नई ड्रेस पारूँ। ना भाई, मन्ने कोई शौक कोनी। मेरे पे ड्रेस बतेरी थी, मन्ने पहरी कोनी। मैं लेके भी गई थी, सिर्फ मन्ने एक येलो वाली ड्रेस पहरी थी, बस वा भी थोड़ी देर के बाद मन्ने चेंज कर ली थी। घणी देर मेरे पे वा भी कोनी पहरी गई थी। तो इसे वजह तै मैं न्यू कहूँ थी कि मन्ने तेरे का ब्याह के मेरे चा से कोनी चढ़ रहे, क्योंकि मेरे न्यू भीतर में न्यू था ही कोनी, हाँ ओढ़ पहर ले, बस थोड़ा बहुत नाच गाना करया मन्ने सिर्फ खुशी खातर, क्यों गए थे उनके साथ, सब ने बेरा भाई नाचना आवे, नहीं नाचा तो अगले भी उनका फील होवे कि हाँ देख लो नाचना आवे, नाचे कोनी। तो उस करके ने बस थोड़ा बहुत मोटा कर दिया था मन्ने। और बस, और एक कमेंट और था कि रिंकू तै ज्यादा या सुंदर है, रिंकू इस तै सुंदर। आप भाई क्यों लड़ाई करया करो, न्यू बताओ, भगवान ने जिसे बनाया दिया आप। इब दिन देख लो आप, कितने सारे धरती पे इंसान है, सबके चेहरे अलग अलग होंगे, सबके होंगे, किसी के सेम कोनी। तो जो भगवान ने चीज बना दी भाई, वा ठीक है, कोई किसा भी हो, किसी का रंग किसा है, किसी के नैन नक्श किसा है, कोई मोटा है, कोई पतला है, कोई छोटा है, कोई बड़ा है। तो इस चीज में अपना गिल्टी फील नहीं करना चाहिए भाई, जिसे हाँ ठीक है, अपना आप में संतुष्ट रहो, ठीक है। इब सब एक जिसे नहीं है, सारे जमा सुथरे भी नहीं है, सारे जमा भूंडे भी नहीं है, बीच के भी है, जमा सुथरे भी है। तो जो भगवान ने बना दिए में सही है भाई, इंसान का नेचर बढ़िया होना चाहिए, दिल बढ़िया होना चाहिए। तो मैं तो यह चीज़ सबसे बड़ी समझा करूँ, शकल सूरत पे कुछ नहीं धरया है। एक इंसान की शकल इतनी बढ़िया रह जाओ और भीतर तै इतना कमीनापन, इतना घटियापन बना रहा है, उस शकल का कुछ नहीं बनता। तो एक इंसान ऐसा भी हुआ है कि रंग थोड़ा सांवला हो, लेकिन भीतर तै अगला का दिल में मतलब ऐसा भाव है, अपना प्रेम का भाव है, तो वो इंसान घणा बढ़िया रहा करे। तो प्लीज आप भी इन चीज़ां तै ऊपर उठो, सुथरा भूंडा तै, ओढ़ना पहनना तै कुछ नहीं धरया इन बातां में। मैं तो यही आप तै सलाह दूंगी, जो मेरी सोच है, सब एक जैसे हैं। बस जिसी अपनी सोच लेके चलांगे नी पॉजिटिव में, तो अपनी पॉजिटिव ही रहोगी। अगर अपन नेगेटिव बना ली, तो वो नेगेटिव वे में ही चलेगी अपनी सोच। तो सबसे पहला बात है अपनी माइंड, अपनी सोच अपनी चेंज करो थोड़ी बहुत ही, कि आपने के देखना है, आप व्लॉग देखो, हमारी फैमिली देखो भाई, हाँ कितनी खुश है, ठीक है भाई, सारे हैं, मिल रहे हैं। ये चीज़ ना करो कि हाँ उसने यो पहरा, उसने यो कोन पहरा, उसका यो सुथरा लागत है, उसका यो भूंडा लागत है। तो इन चीज़ां थोड़े ऊपर उठ जो। हाँ, और एक बात और, एक और मेरे तक कमेंट में घणी देखण आई कि रिंकू इग्नोर करे है। भाई आप कुकर हो, आप न्यू बताओ। मतलब भाई अगली भी खुद भी इंजॉय कर रही थी वा शादी ने, अपनी फैमिली ने भी, लेना देना भी, छोरियां ने भी, सब ने संभाल रही थी वा। मतलब अगर वा नाच रही तो आप न्यू ना सोचो कि हाँ उसका टेंशन कोनी दिमाग में, उसका हर चीज़ की बसड़ है भाई, किसके कोनी होंदी शादी में, अपना घर में शादी है तो परिवार में, उनका तो जमा घर में थी सही सागी में, तो टेंशन उसकी भी सौ डाल गई थी। जरूरी नहीं कि भाई हर किसी ने, और म्हारी भाई फैमिली इसी कोनी, हाँ उसने न्यू कोनी पूछा तो मुंह फुला के बैठ जा, ऐसा कुछ कोनी भाई। म्हारी बॉन्डिंग अच्छी है, हमने बेरा है वा किसी है नेचर की, उनती मेरा बेरा है कि मैं किसी हूँ, मैं इन चीज़ां का बुरा नहीं मान्या कदी। हाँ उसती न्यू कोनी पूछा, वा न्यू कोनी करया, न्यू कोनी करया, तो इन चीज़ां ते म्हारा कोई मतलब फर्क भी नहीं पड़ता। अगर वो आप मतलब वो अगर उन धोरै बोलण का भी टाइम नहीं हो नहीं तो भी मेरे इतना भी फील कोनी हो, क्योंकि भाई शादी है, अपना घर में बिजी है, अपने काम देखने हैं उसती, हमें इनवाइट करके आ भाई हमें भी सही है, इंजॉय करो, ठीक है आए हो, तो इन चीज़ां तै थोड़े ऊपर उठ लो। ये छोटी छोटी बात पर आप के सोचा करो, न्यू बताओ कि इग्नोर करया, इग्नोर करना वा क्यों करेगी यार? म्हारा किमे लड़ाई झगड़ा थोड़े हो रहा है, ऐसा लड़ाई झगड़ा होया हो तो म्हामें जावां क्यों नहीं, क्यों रे? तो म्हारा इसी चीज़ां का कोई फील नहीं होता। मेरे तो ये चीज़ आपकी मतलब कमेंट पढ़ पढ़ के इसी दिमाग में आवा कि इग्नोर कोई कर दी, बता, मेरे खुद नहीं समझ में आंदी कोई कर दी मैं। तो प्लीज आप सब भी इन चीज़ां ने ना सोचा करो घणी। नाच रहे हाँ ठीक है अपने, उसती भी इतना टाइम कोन था भाई, उसती भी अपने साथ में व्लॉग भी शूट करना है और भी काम देखने हैं गल्ले। तो उसने जरूरी नहीं कि वह हर एक चीज़ नहीं ब्याह के पूछेगी न्यू है, न्यू है, न्यू है। नहीं भाई, हम उनकी फैमिली है, हम भी तो हमने खुद भी देखना कि अगले बिजी हैं, तो जरूरी नहीं कि हम उड़े बैठ के जाएगा न्यू और बस हमारे आगे पाछे हांडो। तो या चीज़ फैमिली वाला में कोनी होंदी। फैमिली वाले हुए भाई ठीक है, बुलाए हाँ एक बारी कंधे आएगी, हमने वे कार्ड देने भी कोनी बुलाए, न्यू देख लो। कि टाइम भी कम था कि जिस तक आपने कार्ड देने हैं दे दो, उरे तै मामे अपना आप आ जाएगी। मामे उस तक मना कर गए थे साफ कि इतनी दूर भाजोगे, खामखा टाइम वेस्ट होगा, 4-5 घंटे लग जाएंगे आण जाण में भी, बैठने में, बोलने में, बतलाण में, इतनी आण में जो अपना और काम है वो कर ल्यो। तो म्हारी फैमिली इसी कोनी भाई जिसी आपकी सोच है शायद, मेरे हिसाब से तो, क्योंकि जो कमेंट आ, सबके बारे में नहीं करनी, जो इसे इसे कमेंट करे उन खातर कहूँ मैं, तो म्हारी फैमिली इसी नहीं है भाई कि न्यू है, न्यू है, उसने इग्नोर कर दी। कोई इग्नोर नहीं करता भाई। म्हारी फैमिली की बॉन्डिंग बहुत अच्छी है, हद तै ज़्यादा अच्छी है, जो आप शायद सोच भी नहीं सकते, इतनी अच्छी बॉन्डिंग है म्हारी फैमिली की। तो म्हारा न्यू इसी चीज, चाहे भाई वा एक बार ही नहीं, बस हाँ न्यू बोल पड़ा म्हारे गैल, हाँ आएगी, हाँ आएगी, ठीक हो, अच्छा खाओ पियो रहो बस। मामे बेरा भाई अपना घर समझ के मामे जा रहे थे। जब भाई मामे 2-3 दिन रुक के आए हाँ, अगर इब न्यू वो एक एक चीज ना, अगर मैं ओड़ा एक के साइड में बैठ रहूँ, हाँ रिंकू तो मेरे गैल बोल दी, मैं तो न्यू करूँ, कोनी न्यू कोनी करूँ। नहीं भाई, उसकी अपने काम है, उसकी भी पर्सनल लाइफ होती, वे संभाल नहीं, मामे उस पर सेवा करांगे जाएगा, तो वो अपने काम कुकर संभालेगी, न्यू बताओ। तो यह चीज तो सोचण की होगी। शायद भाई आप होगे इसे जो हाँ न्यू एटीट्यूड में रहते होगे कि हाँ मामे तो न्यू कोनी करा, न्यू कोनी करा, बिना बोले। भाई मैं तो कोनी इसी, सही बताऊँ ना, मैं इसी चीज ने फील करया कदी, अक हाँ इग्नोर करी, बोली कोनी। नहीं भाई ठीक है, अपना नाचण गाण ना जी करया, शादी थी, नाच गा लिए। अगर मेरा किसी चीज ना नहीं जी करया, पाण ओढ़ण ना, मन्ने कोनी पैरा ओढ़ा, क्योंकि मेरी तबीयत खराब थी, मेरा मन कोनी करा था, ऊपर तो मैं दवाई को लेकर जा रही थी, तो उस करके भी थोड़ी दिक्कत सी रही। आप कहो थे सैड सैड हो, सैड सैड हो, तो उसे वजह तै सी भाई। अब कुछ पर्सनल चीज भी हो, जैसे कि मैं इब आप तक सारी चीज, इब आप न्यू सोचो बताओ कि के दिक्कत हो रही है, तो वह चीज भी मैं नहीं बता सकती आप तक, क्योंकि अपनी फैमिली भाई सारे देखा, छोटे बड़े भी, तो उस करके प्लीज थोड़ी, मैंने थोड़ी हीट तो दे दी थी। पहले भी इन्फेक्शन हो रहा, मैंने यह चीज बता दी थी आप तक, और मेरा इन्फेक्शन लगातार 3-4 महीने हो गए, ठीक नहीं हो रहा है, तो उसमें ज़्यादा दिक्कत आ रही है। तो उस करके मेरा शादी में भी जाने का 1% भी मन कोनी था, लेकिन मैं गई फिर भी, क्योंकि भाई देखो नहीं जाऊँ तो फिर शायद रिंकू फील कर जे के या चीज़ की हाँ आई कोनी, लेकिन वह समझ तो जा, और फिर भी मेरे भीतर में न्यू होवे कदे हाँ अगली सोच जे न्यू है, न्यू है तो शादी है तो इनवाइट करे हाँ, तो वह कोई बात कोनी। जड़ा इसा है तो उरा रहोगा, जो है मेरा दर्द भीतर में इसा है, ओड़ा जाऊंगी तो ओड़ा रहोगा। तो कोई बात कोनी। अर गैल मन्ने बालक भी संभालने थे, दोनों बालक, ऊपर तो मेरी माँ तो नाटा रियान ना लेके जा, तो दोनों बालका ने भी लेगी थी, तो ये भी संभालने थे। रियान ने जी को लाया ऊपर तो वो मम्मा घरा चालो, घरा चालो, तो बड़ी मुश्किल ते मैनेज करया मन्ने हर चीज। तो ना सोचा करो आप इतनी कुछ, इसी कुछ बातें, प्लीज। आप सब तै रिक्वेस्ट है, हमारी फैमिली अच्छी है भाई, बेस्ट है। मामने कोई जरूरी कोनी, मामने कोई म्हारा आगे पाछा हांडो जब मामे उनकी तारीफ करांगे। मामने बेरा हमारी फैमिली की बॉन्डिंग किसी है, रिंकू किसी है, जीत किसा है, तो मामने सबका बेरा। आप टेंशन फ्री रहा करो इन चीज़ा तै। और जो लैंग्वेज वाला था मैंने बता दिया आप तक, तो इंग्लिश में है जो हिंदी में कर लियो। सबके व्लॉग, मतलब किसी का भी आप अगर व्लॉग देखो तो सबके ऐसे यूं ठीक हो जाएंगे, तो कर लियो आप, ठीक है। तो अब दिया की तबीयत खराब है, देखांगे अगर रात ने इसको उल्टी पड़ी तो रात ने लेके जाऊंगी छोरी ने, क्योंकि इसका नहीं, जितनी उल्टी पड़ेगी उतना ही घणा होंदा जाओगा। इस तक उल्टियां की दवाई दे दी है जी। बोलो जी, आप भी थोड़े थोड़े दिखो आप, हेलो कर दे गाइज नूर तक। हेलो जी, हेलो। ये देख लो जी, वहां तक बोल रहा है। मैच में बिजी हो रही। ये तो इसे आईपीएल चल रही है, बाहर बैठा रहा पहले तो फोन लिए घुसा जमा इसमें, फिर भीतर आकर रोटी खांदा भी कोन डटा, हे भगवान। पहला शुरू शुरू में भाई देखो, मैं भी देखा दी मैच, जब शादी ते पहला मेरा भाई नर मन इतना कसूता बहम था, जो मेरी मौसी का छोरा है, मामे चार बहन, मतलब रियल तो मामे दो हाँ, लेकिन मामे चार बहन भाई थे, दो मेरी मौसी के थे। मेरी मौसी एक्सपायर हो रही थी, तो मामे इकट्ठे रहा दे। ये तो चलो उनकी शादी होगी दोनों की, उनके बड़े बड़े छोरे हो रहे हैं। तो मैं रूसती जो मैं कसूता भुंडा बहम था, मामे देखा कदे मैच ने, वो भी कसूता लाड़ा मैच का, जो मैं भी वो नहीं हुए है। तो मैं चीज अगर अनूप देखा नहीं मैच, तो मैंने सोचा करूँ, देख मामे भी नहीं हुए, पागल हो रहा कदे, उठे कौन कदे टीवी आगे, जब फोन करा था, टीवी था, तो टीवी में देखा कदे। तो वो चीज याद आवा, बचपन अपना न्यू था, न्यू था, सही में घणी चीज याद आवा है। चलो एक दो बेबे का कमेंट पढ़ लियो। एक जाट नाम ता आईडी है यार, इसका कमेंट, पता नहीं शादी में आप अकेला अकेला फील कर रहे हो, क्या बात है? ना कोई फैंसी ड्रेस पहने, ना कोई हैवी सूट, बिल्कुल नॉर्मल सूट पहने, ना ही खुश लग रहे हो। भाई मेरी तबीयत ठीक नहीं थी सच्ची में, रियल में ठीक कोन थी। ऊपर तो बच्चे परेशान कर रहे थे, गर्मी, कुछ गर्मी थी, कुछ तबीयत डाउन थी, तो कई चीज़ें एक साथ होगी, तो आप भी प्लीज समझा करो। मने बेरा आप कई नॉर्मल वे में पूछे, लेकिन कई उसने गलत वे में भी ले जे हैं। तो जो नॉर्मल वे में पूछ रखा है इस बेबे ने, तो उसका जवाब है यो बेबे। तो कई चीज़ें एक साथ हो गई थी, मेरा मन भी कोन था जान का, सही बताऊं तो, क्योंकि तबीयत खराब थी मेरी उस करके ने। अगला है स्वाति चौधरी का, बहुत सिंपल रेडी हुई कोई, इतनी सुंदर ड्रेस है आपके पास। तो ड्रेस का तो भाई बेड भरया पड़ा, सही बताऊँ नी, पाड़ने भी जी कोनी करता, इतनी ड्रेस हो रही है। तो बस जाए तक कोनी पहरी भाई, आप भी समझ सको। बेबे है सीमा यादव, कविता बहन मेरे मैसेज का रिप्लाई ज़रूर करना। ले बेबे, ज़रूर करूँगी, ठीक है, नेक्स्ट व्लॉग में। और आप डेली व्लॉग क्यों नहीं बनाते हो? काफ़ी टाइम बाद आपने व्लॉग स्टार्ट किए है, क्यों? आपके तो सब्सक्राइबर भी बहुत ज़्यादा हैं और व्यूज़ भी अच्छे आते हैं, तो प्लीज़ अब डेली व्लॉग बनाया करो। आप मुझे पर्सनली बहुत पसंद हो, आपकी फैमिली बहुत अच्छी है, आपके सासू माँ, अनूप, बच्चे सब अच्छे लगते हैं और एक साथ आपका नेचर बहुत अच्छा है, दिल के साफ हो। ये मन्ने देख्या है, काफ़ी टाइम से देख रही हूँ आपके व्लॉग, तो प्लीज़ अब कंटिन्यू रखना व्लॉग कविता, और मेरे मैसेज का रिप्लाई ज़रूर करना बहन। बिल्कुल बेबे सीमा यादव, तो बिल्कुल ही कंटिन्यू मिलेंगे आपने व्लॉग, ठीक है। एक का है कुलदीप का कमेंट है शायद, हाँ कुलदीप, रिंकू से सुंदर है ये। पहली बात तो भाई, जितने इंसान है दुनिया पर, सबके चेहरे अलग अलग है, कोई सेम नहीं है। अपनी जगह वो सुंदर है, मेरी जगह मैं ठीक हूँ, रविता अपनी जगह ठीक है, अनूप अपनी जगह ठीक है। तो सारे किसे के कंपेयर नहीं कर सकते। हाँ वो न्यू है, न्यू है, सब अपनी जगह सही है भाई। मेरी नज़र में तो सारे अपनी जगह ठीक है। मैं तो सबने अपनी नज़र ते देखूँ तो मैं सबने ठीक सोच के चल्या करूँ अपनी उसते। तो कोई भी बात आप नेगेटिविटी में ना लिया करो प्लीज़, पॉजिटिव में सोचो जो भी सोचना है। या बात मैं अनूप तक समझा करूँ रियलिटी में कि जो भी चीज़ सोचनी है पॉजिटिव में सोच के चल, अच्छा ही होगा। अगर आपन नेगेटिव में ले ली तो वह नेगेटिव ही चलेगी अपना दिमाग में। तो सबसे पहले अपना जो माइंड है वो चेंज करो, नेगेटिव और पॉजिटिव, सही। चाहे दुनिया आपके बारे में चाहे कुछ भी बोले जाओ, कुछ भी बोले जाओ, आपने बेरा आप कितने सही हाँ कितने नहीं। और कविता ने रेड साड़ी डालनी थी, सूट ही पहन रही बेबे। जी तो मेरा नहीं के पारण ना करा था, बस वो बता दी आप तक ही कहोगे बार बार एक ही बात बोल रहे हैं। पूरा व्लॉग इंग्लिश में बेबे प्लीज़, मैंने बता दिया, थोड़ा जाकर आप सेटिंग में जाओ और ऑडियो ट्रैक पर क्लिक करो, उस पर हिंदी और इंग्लिश का ऑप्शन है, हिंदी वाला पे आप क्लिक कर दो, हो जाएगी। और एक बेबे और है अंजलि शर्मा, रिंकू ने भी बहुत इग्नोर किया है, बहुत। मैं कोई हेट में नहीं बोल रही हूँ, बहुत पुरानी सब्सक्राइबर हूँ, शुरू का भी देखा है, जब फील हुआ है तो बोला बहुत इग्नोर करी रिंकू। तो बेबे कोई बात नहीं, अगर आपने ऐसा फील होया तो, लेकिन अब मैं बता दूँ आप तक, इसी कोई बात कोनी इग्नोर करने वाली, हमारे बीच में सब कुछ ठीक है। ये एक जने का कमेंट न्यू भी था कि इनके बीच में लड़ाई हुई, तो लड़ाई हो तो हमें जावा ही क्यों रे? ऐसा क्यों करे भाई, दिन हमारे बीच में लड़ाई हुआ है, अच्छी फैमिली की बॉन्डिंग है, तो इसी कोई भी बात नहीं बेबे, क्योंकि खुद भी वह बिजी थी, आप भी समझ सको, घर की शादी होती, हर काम देखने, हर चीज़ देखनी होती, खुद का व्लॉग भी देखना है, तो बहुत सारी चीज़ हो जी हैं। विदाउट कैमरा भी हो जी, हर टाइम 24 घंटे कैमरा नहीं पकड़ा जा सकता, तो कुछ चीज़ बिना कैमरा भी हो जी हैं, तो आप भी समझा करो ये चीज़। रविता नहीं आई शादी में, घणे कमेंट ये भी थी भी उनकी घर की, खुद घर की छोरी छोरी बुला रखी थी, तो रविता ने कुकर बुला ले फिर रिंकू, तो आप भी समझा करो। अगर आओ तो सारी आओ, नहीं फिर कोई कोनी आओ। उनकी जो मतलब मेन मेन रिश्तेदारी थी, जो पास पास की थी, सारी मामे, बुआ, फूफी, बस वे बुला रखे थे। रिंकू तो नहीं बेचारे ने आदू ने भी तैयार करने का टाइम कोन था, उसके भी कपड़े कपड़े मन्ने चेंज करे थे, क्यों वह खुद भी बिजी थी, कोई पार्लर में जाना, कोई किमें करना, कोई किमें करना। तो बस जो आपके सारे सवालों के जवाब थे वे मैंने दे दिए हैं, और आगे जो भी करेंगे भाई उनके मैं जरूरी भी नहीं समझती देने, क्योंकि कई आके इसे थे इनमें सवाल उनकी पॉजिटिव वे में पूछ रखे थे कि बस वे पूछना चाह रहे थे कि न्यू इसा फील होया मामे सब्सक्राइबर है जो कर मैंने भी कमेंट पढ़े, तो आप तक मैंने बता दिया बेबे ऐसा कुछ भी नहीं है, प्लीज़ आप भी ना सोचो इसी चीज़ जो अपने सब्सक्राइबर है। लेकिन कई वो हैं जो वे नेगेटिव वे में लेकर न के बोलने लग जे हैं, कई वो हैं जो अपना सिंपल तरीका ते पूछ ले हैं। उस चीज़ ने मैं गलत भी नहीं मानती, क्योंकि अगर आपने कुछ चीज़ फील हुआ है तो आपका पूछण का हक है। अगर आप हमारे डेली व्लॉग देखो हो तो आपने बिल्कुल पूरा हक है कमेंट करने का भी, लेकिन उस चीज़ ने आप पहला पॉजिटिव वे में सोचा करो, नेगेटिव में ना सोचा करो, फिर आपका दिमाग में खुद ही वह चीज़ कोनी आवेगी। तो ठीक है, अब आपने डेली व्लॉग मिला करेंगे। अपन अपने आगे तो जमा क्यों होया भाई, कदे व्लॉग नहीं आया, मिस हो गया, लेकिन अब आगे तो जमा डेली व्लॉग मिलेंगे। चलो, किसा लग्या अपना व्लॉग, छोटा सा प्यारा सा स्पेशल कमेंटा का व्लॉग था यो आज। बस जाए तो मेरे थोड़ी ही दिमाग में मेरे बसड़ हो जा करे, अगर मैं कुछ चीज़ पढ़ लूँ, जो चीज़ मेरे दिमाग में बैठ जानी, फिर मेरे जब तक मैं उनका जवाब नहीं दे लूँ तो वे चीज़ मन में भी भीतर भीतर फील हो जावे, हाँ न्यू क्यों बोला, क्यों बोला। अगर कुछ चीज़ इसी है ही नहीं तो भाई जो फिर सुना तो अच्छा भी को लगा अपने। तो ठीक है, अपना व्लॉग किसा लगा, लाइक शेयर कमेंट जरूर कर दियो। और दिया की तबीयत देखो भाई, रात ने किसी रहोगी किसी नहीं। तो अगला व्लॉग भी आपका प्यार सपोर्ट न्यू दिखाए जाइयो। और बहुत जल्दी आप खातर खुशखबरी है एक प्यारी सी, बस आप जुड़े रहियो, आप भी खुश हो जाओगे शायद वा खुशखबरी सुनकर ने। म्हामें तो खुश आए हाँ, म्हामने तो ले बेरा है कि खुशखबरी, लेकिन आप सब भी खुश हो जाओगे जब भी आप तक शेयर करांगे म्हामें। लेकिन इबे थोड़ा इंतजार करो वा खुशी शेयर करण का, क्योंकि इबे म्हामें नहीं चाहते, क्योंकि कुछ चीज़ का टाइम होया करे भाई, टाइम पे अच्छी लग्या करे कुछ चीज़ बतानी। तो इबे इसका थोड़ा टाइम नहीं आया, थोड़ा टाइम आने में थोड़ा टाइम बाकी है, तो फिर आप तो शेयर कर देंगे, क्योंकि आप तो हमारी फैमिली हो, अपने सब्सक्राइबर हो। उठा के दिया ना, बुखार हो रहा है जी। बुखार हो रहा है भाई दिया का, तो वायरल बुखार चल रहे हैं और दिया का वायरल ही हो रहा है मेरे हिसाब से तो ये। अरे भी यार ठीक के कोनी हो सहेली, देखो भी रात ना जाओगे या फिर कल सुबह, 11 तो बज गए हैं, रात नहीं गए तो कल तो सुबह जल्दी जाना पड़ेगा इसलिए लेकर। गाइस बाय बाय, गुड नाइट। और कई एक बेबे का कमेंट आया था कि 99 स्टोर कड़ा है, तो 99 स्टोर है बेबे जींद, ठीक है, स्पीदो गेट पे बैंक ऑफ बड़ौदा के सामने वाली गली में आपने मिलेगा। तो कॉन्टैक्ट नंबर भी 99 रौनक बाजार जींद है यूट्यूब पे, उस पर आप सर्च करो, उसका ऊपर आपने उनका कॉन्टैक्ट नंबर मिल जाएगा, आप उन पर कॉल भी कर सको। और लेकिन कुछ भी सामान उस पर ऑनलाइन नहीं मिलेगा, आपने विजिट करके ही लेना पड़ेगा, ऑफलाइन है सारा सामान, ऑनलाइन नहीं है। चलो ठीक है जी, लाइक शेयर कमेंट जरूर कर दियो अपनी वीडियो ने, और बस बाय बाय, गुड नाइट।